अपन फेंक दे। ये टूट जाएगा। नो, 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 करत। थोड़े मिले। अरे मिले से। आठ, दो आठ मिला थे, दो छः मिला। ये सामान ला करे हम, तहन फिर ले जाओ, थोड़े थोड़े। सबका वेट करा थे। वाह, मैं तो ओकरे बर लगा रहे हूँ, दुरुग के हो, तो लेवा ले रहा तो दोपहर में जाही। तमाशा, वो सूत गए रहिसे। नहा रहे, ये करे हो, तब वो ये फल्ली खा के देखो, फल्ली, फल्ली, हम लोग फल्ली खाते हैं। ये मेरे पास भी फल्ली है, नानू लाया है। कहाँ रखे? सुना? एमो भाई आगे, गुड मॉर्निंग, हाय। अरे मामू आ गया। डुमेश्वरी साहू, हाय। अक्की आ जाइस माँ, कल नहीं आ रही सकती मैं। इधर आ। हेलो। इधर आ, आवाज ईशा, हेलो। ये आवाज गुड मॉर्निंग। क्या कर रहे हो? कुछ नहीं, बैठे हन। ईशु, जय श्री कृष्णा ईशु। लाइक करो, एक झन के लाइक आहे, पांच झन आ गए हो। दी कभी उड़ीसा आना ना दी का था। का सब्जी खाया हो? का सब्जी है? मसूर आलू, लेकिन खाए नहीं है अभी। खाबो हम। काला। बाहर में फंस जाही ना। अभी आए हो क्या? नहीं आया हूँ मैं उड़ीसा, नहीं गई हूँ अभी तक। पता नहीं कब जाऊँ। खुशबू खा के दे दे। निशान मत खर्चा करके। नहीं बंद करूंगी। संगवारी हो बोल, संगवारी हो बोल दे। संगवारी हो। जोर से बेटा। जोर से। अब बुआ सब। संगवारी हो बोल। बुआ। राधे राधे। अक्की के बुआ। हाँ, बोले बुआ आ गया। यहाँ पे बोल। महेश भाई, हाय। लाइक करो, दो झन के लाइक है, लाइक, जल्दी जल्दी लाइक। फिर कहाँ पर है खाना खाओ? बड़ा तोर बुआ जी, नानी जी के, नानी जी के, नानी जी। कहाँ से हो आप? मैं भिलाई से हूँ, भिलाई, छत्तीसगढ़, दुर्ग जिला। देखता बोलते नहीं, नानी बोल। का हो गइस? ये पहनी है, मतलब, बोल रही है, मम्मी, नानी का है कि नहीं? एला काली के तो इनके कहा करना, नानी के की बोलते नहीं। लाडो। राजा बेटा। लाडो। ये मेरा। क्या नाम है आपका? मुस्कान निषाद। लाडो कहाँ है? लाडो हा बहस करत हे, मोर मम्मी कपड़ा पहने हे बोलत हे। मोर मम्मी के कहा थे। पंकज भाई, बहिनी हो का? ले चल, बोलेगा। ना तो मम्मी खुदे मोरे। मैं तो नानी मम्मा के हरों का। देखा तो हरकत। नानी जी के लोटा है। लाइक, सीजी, हेमू भाई कहाँ? आज फ्री हस कि नहीं हस, बता तो हेमू भाई। आप मन ला ब्लू टिक दूँ, अइसन में काली जोहार मिलही आप मन ला ब्लू टिक। लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो, लाइक सब्सक्राइब करो। आज कमेंट नहीं आती, लाइक सब्सक्राइब करो। रायपुर घूमने जाती आज, नहीं जान भाई, तिहार वार हे, कहाँ जाबो हमन? हमारे तो मौसम ठीक नहीं। बारिश होत रहिस हमारे तरफ। कैसे कहा था लाडो? हफर गिस हे। हफर गिस त हाय कहा। बताओ, लाइक सब्सक्राइब करो जल्दी जल्दी। तीन झन के लाइक आहे, पता नहीं कौन कौन। और मैं हा लाइक करो, दीदी हा लाइक करिस हे और पता नहीं कौन। बाकी झन लाइक करो। अक्की भाई लाइक कर, हेमू भाई। ये वाले में। कमेंट भी नहीं आते ज्यादा। ऐसे सोना है। ये। गलत टाइमिंग में तो लाइव आए हूँ मैं। मम्मा मारेगी करता। ठीक, गंदा है बेटा, नहीं करते। तू जय श्री राम निषाद जी कहाथे। जय श्री राम भाई, लाइक सब्सक्राइब करो। आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ भाई, दिलीप राम, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। आधा किलो के लिए देख ली। कहाँ जी? ये 1 किलो मंगाऊंगा, मतलब दीपलाल भाई, हाय। पतला के क्या के क्या मंगू सब भेजे हो जा लागे लागे तो नहीं सोच कल मतलब थोड़ा सी ये नहीं रही सलाह रख दे कर काम आ। तबियत खराब है। मैं कर दिया हूँ दीदी कहाथे। ये गंदा है ना सोना। चंद्रहास भाई हाय, सोनी भाई हाय। जय महाकाल राजा। कैसे हो आप? मैं ठीक हूँ। इसमें लाइक चार झन के लाइक बता दो। अभी करी शायद। सब्सक्राइब करो संगवारी हो, अच्छा झन देखा। How are you का लाभचंद? I am fine. How are you? निकाल, निकाल और निकाल। दे वाली। चल। भिलाई के मौसम कैसे है? भिलाई में बारिश होत रही भाई सुबह, और अभी ठीक है। कहाँ से हो दीदी? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। कल राखी है, गाँव राखी है, पता नहीं कौन। हेमू भाई आज फ्री हस का बता, मैं तो कुछ पूछे हूँ, फ्री हस का? ब्लू टिक मिली तोला तब। देख मम्मी, दरवाजा थोड़ी खुला है। हेलो। नहीं खुला है। हेमू भाई बता जल्दी से। फेंक दे। भाते छिपकली। उधर छिपकली, उधर बंदर। मंकी, M for monkey. बोलो बेटी, A for. मैं फ्री हूँ कहाथे। ए रानी, आ से। भाई कल राखी है तो हाँ। राखी के बहुत बहुत बधाई हो आप मन ला। हेमू भाई ला ब्लू टिक मिलाथे। चंद्राज भाई, आप मन भिलाई में अगर रहो त ब्लू टिक मिली आप मन ला। B से। इमली। E से। मिल गई चंद्र। क से। कबूतर। बोलो क से। राम राम भाई चंद्र प्रकाश, आप मन कमेंट करे रहो ब्लॉग में, तो मैं रिप्लाई करे हूँ। कितना पढ़ती हो दी? मैं पढ़ाई हो गई। क्या मिलेगा? ब्लू टिक मिली। तो ठीक है भाई, कुछ नहीं मिले। धनंजय, धनंजय काली खाथे। काली हमारे बालोद में दिन पानी गिरे, दिन भर का था। आप कितना पढ़ते? पढ़ाई चालू है। राम राम अन्नू कुमार। धनंजय, आप मन लाइव में जाओ। बताओ ना। दो दिनों कहाँ तो अंडा भून ले तो भून ले करत हो। मैं तो हूँ तो। हाँ। कौन गाँव के हरस? मैं भिलाई के हरौं। जय श्री महाकाल सोनी, आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। लाइक सब्सक्राइब करो। मोर शादी हो गई, मोर शादी होने वाला। हमेशा खुश रहो कहाथे। धन्यवाद घनश्याम। छोटी कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। बटालियन भिलाई में हूँ। ले मेहंदी लगाते लगाते कमेंट कर। कल राखी है, कल चल, नानी मम्मा की मेहंदी लगाएंगे। कल राखी है। राखी लिखत हो कि रही लिखत हो, पता नहीं। कल भी लाइव हूँ मैं, हाँ। शादी होगे तो बाय। शादी हो गई तो हाँ, ठीक है, जाओ। अजय भाई हाय। छोटी क्या करती हो? पढ़ाई करती हूँ और वीडियो बनाती हूँ। आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। चंद्रराज भाई, चल बाय, बाय। लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। नहीं निकल पाए। ड्यूटी में है कहाथे, आओ। अजय भाई, ओके। अजय भाई, कहाँ से हो आप मन? निकला। ले ना लगा। जल्दी जल्दी लाइक सब्सक्राइब करो। रजनी पटेल, हेलो। सोनी, thank you. कल आ जाना राखी बांधने, समझी छोटी कहाथे। वन्नू कुमार, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। हाव, सबले बढ़िया छत्तीसगढ़िया। आपका एज क्या है? एज नहीं बताऊँ। कहाँ स्टाफ है? डॉक्टर है वो तो बताइस हे, मैं मोर कल नाइट में ना रील देखत रहूँ तो आइस हे। डॉक्टर? सोनू भाई हाय। संगे संग के वो। दुल्हन शादी हो करते। आप ला भी धमतरी आए हो? नहीं, धमतरी बर गए हो। संदीप भाई हाय, गुड मॉर्निंग। कैसे इतना निर्दयी हो जाते सब तुम? रक्षाबंधन में दीदी मन ला ढेर सारी शुभकामनाएं। संदीप भाई हाय। ये ज्यादा दूध। हाँ, ओकर बाद जो पूरा 25 टुकड़ा करके फ्रिज में रखा था, वो ज्यादा दूध। अब गाड़ी मिस करे रही से ड्राइवर वाले। हाँ, वो भी डॉक्टर ही से जो साग भाजी के बारे में चर्चा करना, दीदी कहाथे। कहाँ चर्चा करूँ मैं, लेवे लिया मोला। दीदी, आपका शादी हो गया है क्या? अपन घर वाले के काम कम। गुड मॉर्निंग संदीप भाई। घरों के कम विश्वास दीदी, महू ला राखी बांधबे न कहाथे। हाँ भाई, कौन गाँव के बताओ। जल्दी से लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। योगेश गोपाल भाई हाय। मोर में मैसेज नहीं आते, तभी मैं देखत रहूँ कैसे मैसेज नहीं आते। गगन भाई हेलो, ललित भाई हाय। बुता काम नहीं है का टूरी? बड़े भैया तोर बुता काम नहीं है। ये आप बहुत सुंदर हो, thank you Soni. गुरु धमतरी वाले कि यहाँ दुर्ग वाले? आप कहाँ से? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। हाय, कैसे हो? ठीक है। लाइव में बार बार आ जाता छपरी, नहीं तो ते छपरी हस। ते हस, मैं नहीं आऊँ तोर पास। गुड मॉर्निंग मैडम, आपका शादी हो गया? मैडम, हाँ हो गई। ललित कुमार हाय। सीजी हेमू भाई, कहाँ चल देस? मैं ब्लू टिक तोला काबर दे हूँ, बताओ ना। ब्लू टिक के मतलब लाडो ला दिखाना। लाडो हा एती ओती भागत हे भाई, कहाँ रही हो हा? भाई ते निकल जा लाइव से भाई, बड़े भैया ते सैया बना कोई लाऊ, ठीक, निकल लाइव से आज ब्लॉक। आज आप बहुत क्यूट दिख रही हो, thank you. Hello Sanju भाई, जय निषाद राज। धमतरी वाले दीदी कहाँ? मैं भिलाई वाले हूँ। लाइक सब्सक्राइब करो आप मन जल्दी जल्दी। आप बहुत सुंदर हैं कहाथे, thank you Sandeep भाई। बाल नहीं भाई, यहाँ प्रचार नहीं होते, ठीक। राधे राधे रितु दीदी, आप मन भिलाई आओ, हमारे घर नहीं आओ। राखी बांधने कब आओगे? पता नहीं भाई, आप मन आओ भिलाई। लाइव से हट जाऊंगा। घटिया घटिया इंसान मन आत हे। का कहा थे? का कहा, बता दो। नानी मम्मा। राधे राधे बोल। राधे राधे बोलो। मैं रायपुर में रहता हूँ, नहीं। सिस्टर के शादी नहीं हुआ है, कहा था। साहू, thank you. संगवारी हो, संगवारी हो। ये बताइए नहीं ना, मतलब मैं का जवाब दूँ? मैं तो एक तो मोबाइल से ना ब्लू टिक मिले ना, ये मोबाइल से सब लोग ब्लॉक कर देते हैं। तेन कौन ब्लू टिक वाले? गलत बोली ओकर दाई के जय कहात भाई, अपन हेमंत पिन कर दे। सुनते आप मन के मैसेज ला पिन करत हूँ। हट, मैं खोली हूँ, देख, हट, पहले उतर, उतर पहले। अरे जा, चल, जा। जल्दी शादी कर, मोर साला मन शादी, साला गलत बोली ओकर दाई के जय। त तोर साला मन कुंवारा हे, शादी नहीं कर सकत, जल्दी शादी कर दे। बहिनी भेज दे ना। काय? साला मन कुंवारा हे, बहिनी करवा ले। बहिनी भेज दे। लवनिया हाय। का हुआ तेरे को, का हुआ? हाँ, देखो ना, तो जाओ ना, चुपचाप डिस्टर्ब क्यों कर रहे हो? कहाँ है? देख, कहाँ पे है, देख, खड़े होके देख उधर सामने। संगवारी हो बोलो, बोलो, जल्दी बोलो। ये सब देख रहे हैं आपको, जाओ। संगवारी हो। नहीं करना। मम्मा, उसको उतारो। हाँ, छोड़ो, मैं उतारूंगी, लोग बिजी है। हेलो, क्या कर रहे हो आप? मैं कुछ नहीं, बैठा हूँ लाइव में। आप मन बताओ, क्या करत हो? ललित भाई, हाँ। यही तो पकड़ी। ये बात हम लोग बैठ जाएंगे करके, देख। यही तो पकड़ी थी सब। आप बैठ, आओ बैठ। ललित कुमार साहू, का बोलत हस तेहा? दीदी, मैं अभी बिजी हूँ, इसलिए कमेंट नहीं कर पा रहा हूँ। समझ गया, समझाओ का? एज क्या तुम्हारी? एज नहीं बता सकूँ। घर में सब ठीक है। किशोर भाई, हेमंत भाई के ना कमेंट ला पिन कर दो। राजू भाई, हेलो। लाइक करो, घुमाने ले जाओ उसको, चल जाओ उधर। जा घूमने जा, चल जा। घर में कहाँ घुमाएंगे? बारिश हो रहा है तो तो चिखल चिखल भागी तो। सब तरफ से वो है। तो मम्मी को ले जा बोल रही तब भी फिर। नहीं, वो मैं जा तो करत। मैं जा तो कहा कि जा, ले जाओ। चप्पल पहनाओ, लेके। लाइक सब्सक्राइब करो। इधर चप्पल है, देख। ए दे अर्जुन, ए दे। का बोला थे? नंबर दे कहा थे। का करबे नंबर ला? तोर अम्मा के नंबर नहीं है, ओकर से बात करे कर। और दीदी का करत हस? कछु नहीं भाई, लक्ष्मण निषाद। मैं बैठे हाँ। कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। बलवंत, बहिनी बोल। नंबर चाहिए। कौन नंबर चाहिए? अर्जुन ला। का करबे नंबर ला? हैं? भाभी बोली ओकर कमेंट ला भी नहीं पढ़ो। पढ़ाई कैसे चल रहा? पढ़ाई ठीक चलत है, अभी तो एग्जाम नहीं है। वो दे रही हूँ लगाने के लिए। कहाँ से हो? मैं भिलाई से। लाइक सब्सक्राइब करो आप मन। वापस से वो दे, मत दे। अपन से कुछ नहीं करती। इतनी बड़ी हो गई है ये। अपन से नहीं करती। ये ले मम्मा, इसमें लगा। ये ले। ये दे, कानपुर से जानकारी चाहिए मोर बारे में। अर्जुन ला। जानकारी चाहिए? व्लॉग नहीं देखा इसका? हैं? पर्सनल जानकारी चाहिए? पहले ते खुद पर्सनल जानकारी दे दे अपन। दे दे, जा। नानी मामा दे दे, धर। जा। ए दे, निर्जन। एला देखे कर कमेंट ला। का कहा थे? पता नहीं का कहा। एक अनाक बोले कन तरीका सुनामी, मैं नहीं बोलूँ। रायपुर आना हो, बताना कहा था। हाँ, रायपुर हो तो बताऊँ। किसी मस्जिद मंदिर में दान करने से अच्छा है किसी बेजुबान जानवर को खाना खिला दो। कोई कुछ बोलेंगे तो कोई कुछ उखाड़ नहीं सकेगा हम लोग का। किसी से शादी करेंगे तो भी और नहीं करेंगे तो भी। किसी को राकेश भाई लाइव से कि हम लोग शादी करेंगे तो हम लोग का जवाब हम लोग का पति देगा, हम लोग खुद दे सकते हैं। निर्जन भाई, अपन लाइव से निकलो। किसी मस्जिद मंदिर में दान करने से अच्छा किसी बेजान जानवर को खिला दो, यही सच्ची भक्ति। हमन प्राइवेसी नहीं दिखान कि दान करथन कि नहीं दिखान करत तेला। निकेश्वर साहू, हेलो, लाइक सब्सक्राइब करो। बैठ, तेरे पैर में लगा दे। इग्नोर करो हेट कमेंट को। कहाँ से इग्नोर हो पाही, हमन ला जवाब भी दे लगथे। इग्नोर होगा हेट कमेंट, बताओ ना, जब तक जवाब का हाल चाल? ठीक है भाई राजू, आप मन कैसे हो? जवाब भी दे लगथे, इग्नोर तो बहुत सारा कर भी देथन, लेकिन छत्तीसगढ़ से भी रहथे ना। रानी आ गे, हाय बहन, सब कैसे हे घर में? मोर माँ तो बढ़िया है, मोर मम्मी से पूछत हे। और मम्मी और दीदी ठीक है? सब मस्त है। मस्त है। ते कैसे है? कौन क्या बोल रहा है दी कहा थी? निर्जन भाई ला ब्लॉक कर दे, काली निर्जना, काली कलवा बिलवा। जितना भाव दोगे उतना भोगेंगे। ऐसे लोगों को इतना भाव, उतना। कमेंट करने वाले बड़े खतरनाक, रिप्लाई करने वाले मन भी खतरनाक। ओ मन बोल सकते तो हमन भी जवाब दे सकते। लाइव में रिप्लाई करत हन कमेंट के, कभी सही सामने में रिप्लाई करने वाला नहीं आए जो मैसेज से रिप्लाई करते। अभी मैसेज से रिप्लाई करही ना, ओमन रितेश, यामिनी, ओम, एमन नहीं आए। और सब बने बने? हाँ, बने बने। दीदी की आईडी क्या है? कौन से दीदी की आईडी? कोई गलत कमेंट नहीं करेगा। संतोष भाई हाय, कहाँ से हो भाभी? भाभी नहीं बोल। भूपेंद्र निषाद, जस्ट ब्लॉक कहा तो ब्लॉक कर देता हूँ। राम राम निषाद जी। कतेक झन ला ब्लॉक कर दो। सब नहीं, ब्लॉक भी करथन, लेकिन पता नहीं रहा आगे अब का बोले, तब पहले सुनाए लग, सुना भी देथन ना, तब भी से ना ऐसे नहीं रहा कि सुना दे सब, का बोलूँ ऐसे। राम राम कृष्णा गेमिंग। दीदी आप बहुत सुंदर हो। Thank you Soni. शादी नहीं हुआ है? नहीं हुआ है। अमित हाय। भाभी बोले ओकर कमेंट ला नहीं पढ़ो। जय भीम, जय श्री भीम, जय राम। हाय दीदी। एमा ला भाभी बोल। अगर नानी मम्मा लगाही, चुपचाप रह। फैमिली व्लॉग डालना बहन, दीदी भी यार। आप मन ना लाइव में कमेंट कर तो पता है, व्लॉग में कमेंट करो ना, तब जल्दी से फैमिली व्लॉग आही। का साग खा हस? का मम्मी ये बने ना मसूर? मसूर आलू। मसूर आलू। ये देख गुरु घंटाल। हाँ। सोनी पाल। Thank you. पूरा मिटा देगी, धो देगी अभी। तो देखी ना। सीधा लगा। नानी मम्मा लगा रही है ना। फिर आपको घूमने ले जाएगी। सोनी पाल बाय। अब वहू लाइव में। ठीक। खाना खा। नानी मम्मा। हाँ, खाना खा, भूख लगा तो पता है। मसूर आलू का थे। हाँ, वो मसूर आलू। नीरज कहाँ? मैं भिलाई करो भाई, भिलाई दुर्ग जिला। लगा तो नानी मम्मा तैयार कर दी, नहीं कर। तब तो घूमने ले जाएगी तेरे को छोटा बाबू के घर। पानी गिरत हे का? पानी नहीं गिरत हे, बंद हो गया। सब्सक्राइब। सोनी, thank you. मैं ह रायपुर कहा थे, आओ। आओ, भूख लाग गई, सुबह कन के फरा बस ला खाया है। का साग? का साग? मसूर आलू। ए दे आ गिस। योगलाल युगल। हाय दीदी का था है। शादी हो गई, नहीं हुई। मीनू दीदी ने, हाँ, मीनू। मीनू, कौन मीनू? कौन मीनू, आप मन मोला जानथो का? देवेंद्र शादी तो निषाद नहीं का बोला था? देवानंद निषाद। का बोला था बे? देवानंद, आप मन निषाद के नाम में कलंक हो। ते चलबे बोला था ना, हमला भी बोले आथे है ना, हमन भी अपन ढंग में बोलबो ना, तोर शरम आ जाही अभी। जूनियर कहाँ से अभी डॉक्टर से रेप में आपका क्या कहना है? अपना राय बताओ तो भाई, आपका क्या कहना है? गेम एक्सप्लेन भाई, आप मन बताओ, आप मन का सोचत हो ओकर बारे में बताओ। हमन तो कल जवाब दे हन, आप मन बताओ का सोचथो। अरे, नानी मामा लगा रही ना, नहीं छू। दीदी और माँ ला अपना नाम कहा थी? खुश रहो। हमार गांव में पानी गिरत हे। कौन गांव के भाई? संजू भाई। ये दे, अनेश साहू, आप मन लिख लो लाइव से। आप मेरा इंतजार कर रहे थे क्या? हाँ, मैं अभी सोचा था मैं कैसे नहीं आया। झगड़ा लड़ाई मत करो भाई। आओ। लाइक सब्सक्राइब करो आप मन। जानथव दीदी तोला कहा थी, आप मन कहाँ से हो बताओ। हमन झगड़ा लड़ाई करबो तो का कर, अभी हमन खाली कमेंट नहीं करन कहा था हो। काय? खैरागढ़ से, अच्छा। ठीक है। मानस कुमार, हेलो दीदी बोला था, हेलो भाई। ओम कुमार, ते का बोलत हस? छत्तीसगढ़ के टूरा होके कलंक हस रे। इनु कुरुद कहा थे। ओम कुमार। मानस कुमार, दीदी तुम्हारा चैनल सब्सक्राइब और लाइक कर दिया होगा, thank you. तो बहिनी मन नहीं मिलत का ओकर बर शादी करे बर तो दोस्त के। छत्तीसगढ़िया बाबू, हाय। दीदी काम का करथो? मेहा घर में रहथो, सिलाई करथो, वीडियो बनाथो, खाना बनाथो। दीदी एक चैलेंज वीडियो बनाओ ना। कौन सा चैलेंज वीडियो बनाओ बताओ आप मन, कमेंट कर कर व्लॉग में, तब फिर ओकर हिसाब से बनाऊँ। छत्तीसगढ़ी बाबू हाय। इंस्टा में फॉलो करो ना दीदी, हाँ, लाइव इंस्टा में फॉलो करो ना दीदी, कहाँ? करण यदु हाय भाई। नहीं करे, सब लूडो हारथे कहाथे। दीदी आप मन कौन गांव के हरव? मैं भिलाई के हरव, दुर्ग जिला। आप मन बताओ कौन गांव के? दीदी गलत दबाना, 4 मिनट का चैलेंज वीडियो कहाथे। नहीं भाई, मोर माँ परान छोड़ दिया, अगर मोला दबाऊ ना तो हार्ट अटैक आ जाही। जय श्री राम किशोर भाई, आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। आज के ब्लॉग वीडियो देखो और आप मन कोई नहीं देखे हो। और लाइक सब्सक्राइब करो। कहाँ से हो? भिलाई से हूँ, दुर्ग जिला। दीदी गला दबाने वाला चैलेंज वीडियो अच्छा चलता है यूट्यूब में, इसलिए बोला। भाई 4 मिनट में हमर कहाँ से का हो जी, मोर माँ के तो का हो जी पता नहीं। आगे कोई नहीं ना पीछे कोई नहीं। दुर्ग भिलाई, हाँ दुर्ग भिलाई करम। रानी बेटी कहाँ के? सही बोला तो सब एमन लफर लफर मारथे, सब टाइम पास करथे, नहीं कोई नहीं करे भाई। ते अभी आ, ते टाइम पास करबे, बाकी सब्सक्राइबर मन ला मैं जानता हूँ कि मोर सब्सक्राइबर कौन है, ठीक। जी कसम से बोल रहा हूँ, वीडियो अच्छा व्यू और लाइक आता है कहा था। ओम कुमार पागल है दीदी, कुछ भी बोलता है। हाँ, भिलाई विलेज, भिलाई से विलेज का नाम बताइए। नहीं बताऊँ भाई, भिलाई मेन भिलाई है। गुड मॉर्निंग योगेंद्र भैया, आज इस ना स्वागत है आप मन के। हर हर महादेव। कहाँ से हो भाभी? कहाँ से, मैं नहीं बताऊँ, पहली बहिनी बोल। मैं तो सारंगढ़ से हरव दीदी कहा थे। सारंगढ़ से मोर बहन भी वही ढान के। मैं दुर्ग से हूँ। जय महाकाल। दुर्ग में कहाँ पास से हो भाई? भाई वो बहनी पता नहीं। छत्तीसगढ़ में तको रहिथे लाइव। या छत्तीसगढ़ में तको रहिथे लाइव। त का भाई, एमे कौन सा बड़ी बात है? गलत वीडियो तो ना बनात हन जी। तुम बनाओगे तो मैं तो मैं और मेरा फ्रेंड लोग सपोर्ट करेंगे, कहा। दीदी बोल बम आखिरी सोमवार। हाँ, भाभी बोली ओकर कमेंट नहीं पढ़ूँ। ये साला कोन हे रे? गेम एक्सप्लेन ना बता, तोला कोलकाता के हो थे, त कोलकाता कोन त ते तोला बोले ना, तो अपन एक्सपीरियंस, अपन राय शेयर कर, फिर भी बता को करके। गेम एक्सप्लेन भाई, आप मन ला लाइव में नहीं रहना तो आप मन नहीं जाओ। दिखत हे कि बांग्लादेश के भी दिखत होही तोला। दीदी कहाँ है बहन? दीदी बैठे हे, जवाब देथे। सुन तो कहाथे, कौन सुना भाई? सुन तो वाले। ते जल्दी भाग जाथे तो सुनाए वाला काम करत हे तो सुनाए चले लगे गेमिंग। मैं जल्दी भाग जाता हूँ, सुना। भाई, ते जल्दी भाग गे ना, तोर गलती। ते कल के वीडियो में देखबे, लाइव वीडियो में मैं बताया हूँ कि हमर का राय रहिसे। हेलो गोलू भाई, क्या करती हो आप? घर में रहते हो, सिलाई करते हो? बहन, आप मोला भुला गए। नहीं योगेंद्र भैया, आप मन ला मैं याद करे हूँ मैं यहाँ। मोहन भाई, जय सतनाम। दीदी, राखी मुबारक। आओ कहा। आप कॉमेडी वीडियो बनाना दीदी कहाथे, आओ। जय जोहार। मोहलाई से मोदी कहाथे। अच्छा, नाश्ता हो गया? हाँ, नाश्ता हो गए। विनीता, हेलो। क्या हुआ? क्या सही में सतनामी हरस? भाई नमस्ते, जय सतनामी। कुछ बोले में कुछ नहीं हो जाए, है ना? बहन, आप अच्छे से सोए नहीं हो क्या? चेहरा ठीक नहीं दिख रहा है। मैं अभी ना जस्ट मार्केट गए रहूँ, के घंटा हो गई दीदी हमारा? 2 घंटा ना, 2 घंटा से ना एकदम काम रहिस ना, ओकर लिए गए रहे, तो अभी जस्ट आके बैठे ना और खाना खाना रहिस, लेकिन लाइव आ गया। और राजकुमार भाई, राम राम। बताओ, खाना खाए के टाइमिंग रहिस, लेकिन मैं लाइव आ गई। रक्षाबंधन का शुभकामनाएं आप सभी को एडवांस में कहाथे। हाँ भैया योगेंद्र, आपो मन ला। देवानंद, हेलो। गाना सुना दो यार अच्छा से। नहीं यार, नहीं सुना। निषाद लोग सतनामी नहीं होते, बोलने से कोई नहीं बन जाता। हाँ, बोले से अब सब्सक्राइबर है कोई ला ऐसे बोल दे तो थोड़ा कुछ हो जाए, बताओ। सारंगढ़ में कहाँ पास रहते? कहाँ के मार्केट गे रहे हो? कहाँ के? भिलाई के मार्केट गे रहे हैं। राधे राधे चुम्मन लाल भाई। रोस्ट वीडियो काबर बनाबो? एक दिन आप रोस्ट वीडियो बनाना। नहीं। कौन गांव के हरस दीदी? मैं भिलाई के हरऊँ। विपेंद्र भाई, धन्यवाद, आपो मन ला मुबारक हो राखी तिहार। लाइक सब्सक्राइब करो। राधे राधे। किरण, हाय। नहीं हुआ, अब नहीं बचा। सही में कहा। मैं भिलाई के हरऊँ, भिलाई दुर्ग जिला। आप मन कहाँ से हो बताओ। एक ठो बस। का का मिठाई ले हो दीदी मन? काली लेबो भाई। काली मिठाई लेबो। नोर के नाम, तोर नाम कि मोर नाम पूछत हस भाई जयराम? इग्नोर करे बर सीख दीदी, बोलने वाला कुछ भी बोलथे। अब जवाब देबे त जवाब जल्दी हे तबे, नहीं जवाब देबे त गूंगी हे तबे। सब तरफ ले सब इंसान ला दिक्कत होथे। सब ला जवाब दे लगथे भाई, सुन के रहिबे ना तो सुनात रहिथे और बोलबे ना तो चुप हो जाथे। छत्तीसगढ़िया मा बोलथस त अच्छा लगथे, कहाथे। कभी भी सुन के नहीं रहना चाहिए, सुनबे ना ओतने सुनाथे और दबा के रखथे, ओकर से अच्छा ना बोलना चाहिए। वो कौन सा मार हमला सब्सक्राइब करके जाथे, हमर चैनल ला सब्सक्राइब करथे का बताओ? अरे यार। बने हस नोनी कहाथव। नमस्ते भाई सज्जन। का नाम है? मुस्कान निषाद। मुस्कान निषाद, बताओ आप मन के नाम। जय राम। लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। बड़े दीदी कब आथे हमर घर घूमे के? जय सारंगढ़ बस स्टैंड में, बस स्टैंड। हाँ, हाँ, समझा। एक महीना बाद जाही अभी। खाना वाना खा डरे, नहीं खा है। तोर का नाम है दीदी का? मोर नाम मुस्कान निषाद है। मेरा भी नाम मुस्कान है। नहीं है, नानी खड़े हुआ। नानी के। पढ़ाई जाती है या बंद? पढ़ाई करत हूँ योगेश्वर साहू, और पढ़ाई चालू है। स्कूल नहीं जाऊँ लेकिन कॉलेज भी नहीं, कॉलेज के बाद वाले। खा ले, हाँ, निकाल दी, खा ले। हाय भाई, कहाँ के हरस दीदी? का मैं भिलाई के हरंव, दुर्ग जिला। आप मन कौन गाँव हो इंडियन भाई? चाचा तो बंदर आएगा। कैसे नाचते हैं मानसी? सब आंसर बता दे, मैडम। ये, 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 ये। कौन क्लास में? स्कूल कॉलेज सब होगी। ओम हेलो, ओम ला याद भी करे हूँ, पता नहीं का करते। इंडियन जोन ते निकल बे। हमारा भी तरीका है, जो जैसे बोलथे ना वैसे जवाब दे लाथे। शांतिपूर्वक जवाब देकर। तो गोपाल, कमेंट करे करा बाबू, कुछ काम होय तो वो काम ना कर जाके। नमस्ते भाई हो। गेम एक्सप्लेन ला भाई ला का समझाओ? हाँ, वो जानथो कोठारी ला। कौन कोठारी? वाला है सब भाई। कौन कोठारी? मनीष कोठारी। मनीष कोठारी, हाँ। माता श्री। जानता, ऊपर से मिल भी चुके हैं। जय जोहार माता श्री। खुश रहा, अच्छा रहा, स्वस्थ रहा, मस्त रहा। खुश रहो बोलत भाई ओम। अच्छा भी रहा, मस्त रहा, स्वस्थ रहा। अच्छा रहा, मस्त रहो, स्वस्थ रहो, कहा थे ओम। पानी पीबे? इतना मूर्ख मूर्ख आथे ना, जब कमेंट ला पिन करके रखे हो तब भी से ना, ओमन अंदर से का रहथे पता नहीं, गलत बोली ओकर दाई के जय करके लिखा है, ओकर कमेंट ला पिन करके रखे हो, लेकिन ना पता नहीं अपन दाई के बारे सोचत होही कि नहीं सोचत होही, जो गलत कमेंट कर। हैप्पी रक्षाबंधन इन एडवांस बहना कहा था दीपक भाई, आप मन ला, रोहित भाई हेलो। रायपुर के होगा। चलो मैं लाइव से ऑफ कर दूँ, यहीं से। देखो ना कल प्लानिंग। कहाँ?